सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जेतिरो वधूं वसूं ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहूं ओतिरो ओतिरो असां में चङियूं चीज़ूं ईंदियूं आहिनि। ओतिरो त दान पुण्य सत्कर्म चङाई बहितर हलणु कंहिंसां बहितर वहिंवार कंहिंसां चङो ॻाल्हाइणु चङो उथणु विहणु ओतिरो ओतिरो असां चङा थींदा आहियूं। इन करे कुदरत असां सभिनी खे अहिड़ो बणायो आहे। तूं चाहींदी आहे त सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल हुजो। ईश्वर जी चाहत हूंदी आहे। जीअं हर माउ पीउ पंहिंजे ॿार जे लाइ चाहींदो आहे त मुंहिंजा ॿार ॾाढा ख़ुशि हुजनि, हू करे ॾुखियो ॾींहुं ॾिसनि ई न। तंहिंजे करे मालिक बि चाहींदो आहे त मुंहिंजा सभु ॿार सदाई ख़ुशि हुजनि, कोई ॾुखियो न हुजे। इन करे ॾिसंदा कुदरत असांखे हिकिड़ी नेचर ॾिनी, हिकिड़ी आदत ॾिनी आहे। जेकॾहिं असांखे पहिरियों ॾुख हुजनि ऐं बाद में सुख हुजनि त पोइ असांखो पहिरियां ॾुख सभु भुलिजी वेंदा आहिनि। असांखे पहिरियों इज़त मान हुजे या न हुजे, पर बाद में असांखे इज़त ऐं मान वारा बणिजूं त पहिरीं रुसवाई असांखे यादि बि कोन्हे रहंदी। असां पहिरियों होशियारु हुजूं न हुजूं, बाद में होशियार थी वञूं, असांखे पुराणी इंतिहास यादि बि कोन्हे हूंदी। पर मालिक रहमत करे जेकॾहिं असांखे पहिरियों सुख हुजनि ऐं बाद में ॾुख मिलनि त पोइ पुराणा सुख ॾाढो सताईंदा आहिनि, असांखो बर्दाश्त न थींदा। जेकॾहिं पहिरियों असांजी इज़त हुजे ऐं बाद में कुझु अहिड़ो थिए जंहिंमें असांजी इज़त रुसवा थिए त पोइ असां बर्दाश्त न करे सघंदा। जेकॾहिं असांखे पहिरियों अमीरी अचे ऐं पोइ ग़रीबी अचे असांखे ॾाढी ॾुखी लॻंदी आहे। पहिरीं अमीरी ॾाढी ॾुखी लॻंदी आहे। इहा कुदरत जे तरफ़ो असांखे वॾे में वॾी रहमत आहे। छाकाणि त मालिक चाहींदो आहे त पुराणे कर्मनि जे करे जहिड़ा बि कुझु थिया कोई परवाह कोन्हे, पर संसार में अची करे एतिरा चङा थियो, एतिरा बहितर थियो जे तव्हां हिते कुझु बणिजो, वधो वसो ख़ुशि रहो ख़ुशहाल रहो, इज़त शान मान वारा रहो। तव्हां जेतिरो ई वधो हे संसार तव्हांखे वधण जे लाइ आहे। इन करे जीअं वधंदा वेंदासीं पुराणा ॾुख भुलिबा वेंदा, पुराणी रुसवाई भुलिजी वेंदी, असां पंहिंजो पाण खे चङो सम्झणु शुरू कंदासीं। पर वधण खां पोइ थोरो लास पहुचंदो आहे, उहो बर्दाश्त न थींदो आहे। उहो इन करे छाकाणि मालिक चाहींदो आहे त वधण खां पोइ तव्हां पोइ ते न पवो, चङे थियण खां पोइ मंदा न थियो। छाकाणि चङो मंदा तॾहिं थियासीं जॾहिं कर्म उबता थींदा, अमल उबता थींदा, ऐं पोइ अमल जो फल जॾहिं उबतो थी करे मिलंदो आहे त पोइ असांखे रुसवाई या ॾुख ईंदा आहिनि। तंहिंजे करे तव्हांजा कर्म अहिड़ा हुजण ई न खपनि जो तव्हांखे कॾहिं रुसवाई या कोई ॾुख या कोई तकलीफ़ पहुचे। तंहिंजे करे असां जेतिरा जेतिरा वधंदा वञूं, वसंदा वञूं, ख़ुशि रहूं ख़ुशहाल रहूं, ओतिरो ओतिरो असांजा पेर पुख़्ता थींदा वञनि, ओतिरो ओतिरो असां चङाई ऐं बहितरी में मज़बूत थींदा।